मकरा आलं सांगा आले पावला आले मितणी आलं सांगा ए देखो ना ए सुवर्णपुरला ए पुण्यातून फार सुंदर यायची आलं रंगा पिरंगरा फुला फुटी फुलाला बसला चरपटकू मखी जायची सांगात आलं सांगा आले मकरा सांगा अगर कसं जायचं काना आजची पत्ती 17 ते 18 छुईला सांगात आलं अवे बयसरी ना घरे रे बेपाय मना ना पारे रे बेपाय बी मना लागली सांगात तातारी ए मकरा सांगा ए उद्यान भितरू ए फ्रूट देखिबा पे भारी सुंदर लागछि ना आलं ए सांगात सांगा ए फुल भ्रमरा प्रजापति कंक छक्त पे पुछि पारे आलं अरे ए सांगात आलं सांगा हे सुवर्णपुरर बाबा रजिया दीप्ति रेखा गण ए फ्रूट भारी सुंदर बोली कहछन्ति ला सांगात आलं सतकी ए फ्रूट को देखिबा पे आउरी सुंदर आलं सांगा अरे मकरा सांगा ए आजी मो जीवनर प्रथम पाच देइछि हेली संगाता ए फुला भ्रमरकू किछि कहिकी तांको मनकू खुशी करदा पे चाहुतिला संगाता तातारी तम माने मन ध्यान दे सुनिबता आलं सांगा ताले कहूची सुना आलं कंचालं ताले कहूची सुनाला संगाता काय काय झालं देखा साखी बाना ताही तारुला तामाना देखा साखी बाना ताही कुछाला तामाना काकिला रकाना किनी माना देखा साखी बाना तारुला तामाना देखा साखी बाना ताही कुछाला तामाना कुहू काकिला रकाना किनी माना कुहू काकिला रकाना किनी माना देखा साखी बाना तारुला तामाना देखा साखी बाना कुछाला तामाना कुहू काकिला रकाना किनी माना कुहू काकिला रकाना किनी माना अले मकरा आलं सांगा अले रिंकी आलं बोला अले दीदी अले टंगी आलं सांगा प्रिया सखी देवी का तमे मने बना ध्यान दे सुनो जना सांगा अरे सुनिबा ताला कसं आ पैजालं फुटीची मा फुटीची चंपा मधुमाला पिता करा है ना से थारी महाकतारा भारी सुंदरा किनी माना बहारी फुटीची चंपा मधुमाला पिता करा है ना से थारी महाकतारा भारी सुंदरा
बाकारा सांग अले बोला हाल सांगा देखला फुलं भ्रमर प्रजापति ए ବୃକ୍ଷର ତମମାନଙ୍କୁ ତ ମୁଁ କିଛି କହିକି ତାଙ୍କ ମାନଙ୍କୁ ଖୁସି କରିଦେଇଥିଲା ସଙ୍ଗତା हाल सांग ଏଇଥିରେ ତମମାନଙ୍କ ପାଲି ତମମାନେ କିଛି କିଛି କହିକି ମୋ ମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଖୁସି କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଲୋ ମାକରା सतरे ହଁ ताले सांग मला देखी सुनालो ନିଶ୍ଚୟ अरे सांग କଣ ହେଲା पथरे नाही की मग କଣଟା ମ इसला बयस्ती जबादा गरी ए मली माकरा ଏ ସଙ୍ଗତା हालो ସତରେ ଲୋ ଆଜିକାଲି ତୁମେ ବହୁତ ଦୁଷ୍ଟମୀ ହେଇଯାଉଛ सतरे ହଁ ମ हेली सांग କଣ ହେଲା ଆଉ ଟିକେ ଅଛି लो ଆଉ କଣ ଅଛି ମ ए पटाते पटा कुलू पटा आउरी पटाते ସତରେ ଲୋ ଆଜିକାଲି ବହୁତ କିଛି କହିଯାଇଛ सतरे ଥଟ୍ଟା ମାତ୍ରେ ପଦେ କଥା କହିଲି ବୋଲି ସତରେ ତମେ ତ ମନକୁ ଖରାପ ଭାବୁଛ नालो କାହିଁକି ଖରାପ ଭାବ ତମେ ତୁମର ଛୋଟ ବେଳରେ ସାଙ୍ଗ ନା ताले मला देखी सुनालो सांग ହଁ ଲୋ ଇ ଗୁଲାପି ଗୁଲାପି ଗାଁ ଦୁଇଟା लो ଦିଶୁଛେ ସତେ ସୁନ୍ଦର ସତେ ଏ ସାଙ୍ଗ ହଁ ମ ଇ ଗୁଲାପି ଗୁଲାପି ଗାଁ ଦୁଇଟା लो ଦିଶୁଛେ ସତେ ସୁନ୍ଦର ଉଛୁଲି ପଡୁଛେ ଜୁବନ ତୁମାରା ଉଛୁଲି ପଡୁଛେ ଜୁବନ ତୁମାରା ହେଲା କି 16-17 ସାଙ୍ଗ ନେଇ ଯିବେ ଧରି ହାତକେ ତୁମର ରସିଆ ଭମର ଏ ସାଙ୍ଗ ହଁ ମ ସାଙ୍ଗ ନେଇ ଯିବେ ଧରି ହାତକେ ତୁମର ରସିଆ ଭମର ହଁ ମ ଆଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ହଁ ତାପରେ ଶୁଣି ଯାଅ ମ ତାପରେ କହିଯାଅ ମ अरे सांग ହଁ ମ मन देखी सुनालो ମାନେ ଦେଖି ତ ଶୁଣୁଛି ଏମିତି ନା ଜମାର ବିଆନ ମାସ ହବାନି ନାଇଁ ମ ତାଇଲେ ଶୁଣାଲୋ ତାହେଲେ କହ
ହେଉଛ ତୁମେ ତ ଘାରି ଲୋ ହେଉଛ ତୁମେ ତ ଘାରି ହେଉଛ ତୁମେ ତ ଘାରି ଲୋ ହେଉଛ ତୁମେ ତ ଘାରି ମନ କଥା କହେ ଜାଣି ତ ହେଲାଣି କେଡ଼ୁ କଥା କହବି ମନ କଥା କହେ ଜାଣି ତ ହେଲାଣି କେଡ଼ୁ କଥା କହବି ଆସିବେ ରସିଆ ବର ଲୋ ଆସିବେ ରସିଆ ବର তুমি যেই ଯିବେ ଗାଲେ ଗୋଟ ବାର ଏଇଠି ବାହାର ବର তুমি যেই ଯିବେ ଗାଲେ ଗୋଟେ ଏଇଠି ବାହାର ବର ଜାଣି ତ ଗଲୁନା ତମ କଥା ମାନ ନାଇଁ ପାରବ ଭୁଲେଇ ଜାଣି ତ ଗଲୁନା ତମ କଥା ମାନ ନାଇଁ ପାରବ ଭୁଲେଇ ଚିରତି ଗଲିନା ଝୁଲୁଥିବା ସାଙ୍ଗ ଚିରତି ଗଲିନା ଝୁଲୁଥିବା ସାଙ୍ଗ ମତେ ତୋ ରସିଆ ଦେବେ ଧର ଯିବେ ଧର ହାତ ତୁମାର ରସିଆ ଭରା ଯିବେ ଧର ହାତ ତୁମାର ରସିଆ ଭରା ଆଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ହ୍ୟାଲୋ ତମ କହିବା କଥା ମୋତେ ଭାରି ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି ଆଉ ଯଦି ବାକ୍ୟ ସିଲି କହିଦଉନା ଏ ସାଙ୍ଗ ହଁ ମ ଯାହାଥିଲା ତମକୁ କହିଦେଲୁ ଲୋ ଓ ତାମାନେ କହିବା ଅର୍ଥ ହଉଛି ଯେ ତମ କହିବା କଥା ଗୁଡ଼ିକ ସରିଯାଇଛି ହ୍ୟାଲୋ ଏ ସାଙ୍ଗ ତ ହ୍ୟାଲୋ ସାଙ୍ଗ ସରିଯାଇଛି କିଛି କଥା ନାହିଁ ଲୋ ମକର ଆହୁରି ମୋତେ ଆଗକୁ ଯିବା ପାଇଁ ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଥିଲା ସାଙ୍ଗ ସତରେ ଯିବା କିଲ ଯିବା ଲୋ ଯିବା ତ ସତ ଆମେ ଏମିତି ଗୁମସୁମରେ ଆଗକୁ ଗଲେ କିଛି ବି ଭଲ ଲାଗିବ ନା ମକର ହାଲୋ ଆମେ କିଛି ବି ଗପସପ କରି ଆଗକୁ ଗଲେ ସତରେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ ହାଲୋ ତାହେଲେ ଯିବା ମୁଁ କିଛି କହୁଛି ତମେ ମାନେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣ ହାଲୋ ସାଙ୍ଗ